एक दिन परमेश्वर के पास जाए लगी माने। हालेलुया। एकर जवाब में तोके देख पा रहे ना, परमेश्वर तो हर जगह है। मन मन में परमेश्वर है, मन धोखा देने वाला लगे। हालेलुया। इसलिए हर संडे चर्च में आए का है, रिकॉर्ड बनाए देता है। ये आदमीटा नाय मानेला, ये मंदिर जाबे घरे ना, ये गिरजा जाबे ही घरेला। Praise the Lord. अगर वो आदमीटा होइक पारेला तोদের पास्टर के लगे, तोদের पास्टर संगे मैं बात करूं मोठी नहीं, वो आदमी के देबड़ देबड़ गिरजा आले तो रखवे ना, तो मैं उके जवाब दूंगा परमेश्वर के बोल। हालेलुया। परमेश्वर के जाय के बोल, वो परमेश्वर के जाय के बोली, परमेश्वर संगे अगर बात करी उके अगर बोलते तो रोकी जाए माने। हालेलुया। सो परमेश्वर का धन्यवाद हो, हमारे ट्रू प्रेम चर्च हर संडे चर्च में अटेंड हो गया, हर संडे चर्च में आए गए। बस थोड़े समय हमने एक साथ मिल के आनंद मनाए, खुशी मनाए, परमेश्वर की हुजरी में आया। हालेलुया। और हर लोगों को हर संडे ये एक आज्ञा भी लगे, नियम भी लगे, हर संडे तो के चर्च आए के लगे। Praise the Lord. अगर कुछ भी अनहोना, कुछ भी ऐसा, कुछ भी वहां पर परमेश्वर आज्ञा देते। निर्गमन 20 अध्याय, परमेश्वर वहां पर लोगों को, इज़राइल गिला के या क्रिश्चियन लोगों को वहां पर कुछ रूल्स देते हैं, कुछ नियम देते हैं। वहां पर लिखे हैं 20 अध्याय 3 पद में। और बस 3 पद में। तब परमेश्वर ने ये सब वचन कहे। कौन सा वचन? क्या वचन? मैं तोर परमेश्वर यहोवा लगो, जे तुके गुलाम के देश से यानी मिस्री लोगों से तुके निकलाई के आने हो। तो मौके छोड़ और दूसरा के काखो भी तो परमेश्वर या भगवान बोल के नाई मनबे, ये परमेश्वर के आज्ञा लगे। हालेलुया। बस हो जी। तो ये परमेश्वर के एक आज्ञा लगे। इसलिए जब हमरे क्रिश्चियनिटी में जब आ जाएला तो परमेश्वर हर लोगों का आज्ञा देला, तो मौके छोड़ और दूसरा के परमेश्वर पुरी के नाई मान बोली के। हालेलुया। तो हमारे सवाल है, किले नहीं मानू मैं? सिर्फ तोखे एकले में प्रभु किले मानू? ए जीसु, मैं तोके किले प्रभु बोल के मानू? हालेलुया। मैं तोके भगवान बोल के किले मानू? दुनिया में कितना ईश्वर है, कितना परमेश्वर है, लेकिन थोई किले बोलते सिर्फ मौके मना दूसरा के नहीं, की बजाया है, की कारण से? Praise the Lord. है कि नहीं? तोरा भी अलग अलग जगह से आ, अलग अलग धर्मों से आ, अलग अलग भाषा बोलने वालों में से आ, अलग अलग गांव से आ, अलग अलग जाति से आ। अपना अपना जाति में अपना अपना कल्चरल है, संस्कृति है। लेकिन उन सारे चीजों को छोड़ी के हमने जीसू की किले भगवान मानबो, हमने जीसू की किले हमने प्रभु बोल के मानबो, की बजाया है? Praise the Lord. Hallelujah. Okay, यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय 18 पद। और हमरे उके के लिए भरोसा करबो। विश्वास का मतलब सुन, विश्वास का मतलब माइंड लेकटा, हाँ तो है सही लगे। विश्वास का मतलब, विश्वास करे कर मतलब सही, तो है सही लगे, हाँ मैं माइंड ले लो। और कम बोले टका और कम बोले ही विश्वास लगे। Praise the Lord. Meaning तोरा काखो माइंड लेला, हाँ प्रभु यीशु है प्रभु लगे, यीशु है भगवान लगे, यीशु है माने सब कुछ लगे, ई बोल के ते माइंड ले ले, माने मीनिंग विश्वास करी ले ले। हालेलुया। एकर बाद विश्वास करे के बाद में तो उकर में भरोसा रखे के स्टार्ट कर ले। भरोसा का मतलब जैसा कि तोठिन अगर पैसा है या मोबाइल से है, तो मोबाइल जब हमरी बनाई दिला, बहुत हजार के मोबाइल जब एक मैकेनिक के दिला, तो हमरी के जानीला, हमरी के विश्वास करीला और हमरी मानी लीला, हाँ तो मैकेनिक लगिस तो बनाई पारबे, हमरी के विश्वास करीला, है कि नहीं? हमरे के सबसे पहले विश्वास करेला। ए, वो कहाँ बना जाने? अगर वो नाय जानेला और तो विश्वास नाय करबे, तो ओके मोबाइल देबे? नहीं देबे। सबसे पहले कौन मैकेनिक बनाए पारे? तो ओके जानकारी लेके होला और ओके विश्वास करे के होला, हाँ, ये बनाए पारे। प्रेज the Lord. हमरी जाना पाली आप ही बनाए पारे। आप तो के भरोसा करे के लगी। ई मोबाइलटा तो जो उके देबे, 10, 12, 20 हजार, 22 हजार, 30 हजार के मोबाइल आप तो जो उके देबे, इतना सारा इतना दाम के मोबाइल जे तो उके देबे, एकटा भरोसा होए के लगी है कि नहीं? तो हमरे पूरा भरोसा करके हमरू के दे देला। भरोसा का मतलब अपने आप के सौंप देख, अपने आप के उके में, उकर में दे देख। हमरे कहीं भी जाएला गाड़ी में, हमरे विश्वास करेला, हाँ, এটা गाड़ी लागे। प्रेज the Lord. এটা गाड़ी लगे, हमरे विश्वास करेला। एकर बाद हमरे भरोसा करके हमरे गाड़ी में उठी जाला। अब गाड़ी के काम लगे अंदर के जहां जाए का वहां तक ले जाए। प्रेज the Lord, hallelujah. हाँ, यूहन्ना 1:18 में यहां देख, भगवान को यानी ईश्वर को, यानी गॉड या लॉर्ड या फिर और भाषा में ईश्वर, खुदा, अल्लाह भी बोले ना, परमेश्वर बोले ना, प्रभु बोले ना, उके क्यों भी कभी भी नहीं देखे हैं। प्रेज the Lord. परमेश्वर को किसी ने कभी नहीं देखा, क्यों भी केकनो नहीं देखे। नीचे एक लौता पुत्र जो पिता के गोद में आए, वह व्यक्तिटा परमेश्वर के प्रकट करे है कि परमेश्वर के लगे या परमेश्वर कैसा है। प्रेज the Lord. एक लौता पुत्र जो पिता के गोद में है, यीशु मसीह के विषय में बात करते हैं। वो प्रभु यीशु मसीह ही परमेश्वर पिता कैसा है या परमेश्वर के लगे, इकर बारे में वो प्रकट करे है, उकर बारे में वो बता है। लेकिन परमेश्वर के किसी ने कभी नहीं देखा। प्रेज the Lord. किसी ने कभी नहीं देखा। और बाइबल ऐसा भी बताएला, व्यवस्था विवरण 4 के 12 में, परमेश्वर को केखनो भी क्यों नहीं देखे, कोई भी रूप नहीं दिखाई दिले। एकर मतलब पुराना जमाना के आदमी गिला भी परमेश्वर के कभी भी उकर चेहरा नहीं देखी पाए। समझ में आते? पुराना जमाना के लोग भी, हमारे पूर्वजों ने भी परमेश्वर के चेहरा, प्रभु का चेहरा कभी भी उस समय नहीं देखा पाए। प्रेज the Lord. और एक वचन, निर्गमन 33 के 20 में। सो परमेश्वर को क्यों भी केखनो नहीं देखे, लेकिन पिता के गोद में जे रहे यीशु, वो प्रकट करो थे कि यीशु किरको है। उकेर से पहले अंदर पुराना जमाना के आदमी गिला, अजी कितना कितना सेंचुरी पार हो गए, जितना भी हजारों करोड़ों साल हो जाए, वो आदमी गिला भी परमेश्वर के चेहरा के कभी भी उस नहीं देखा पाए। तो मोर मुख के चेहरा, मुख के दर्शन, तो मुख, मोर मुख, मोर चेहरा कभी भी देखे के नहीं परबे। प्रेज the Lord. आदमी मोर चेहरा देखी के कभी भी जिंदा थके के नहीं परबे। इकर मतलब साफ है कि परमेश्वर के कभी भी क्यों दिखाई नहीं पावे, ना देखे है, ना देखे के परबे। तो फिर फोटो आ गए, तो फिर मूर्ति कहां से आ गए? तो फिर के अजी यही प्रभु लगे, यही ईश्वर लगे, ये सब कहां से आले? प्रेज the Lord. Bible बताते, किसी ने कभी नहीं देखा, उसके रूप के क्यों भी नहीं देखे, उसके चेहरा आज तक क्यों भी नहीं देखे, कोई भी नहीं। प्रेज the Lord. कोई भी नहीं देखे। लेकिन अलग अलग धर्म प्रकट किया है कि परमेश्वर एरको है, प्रभु एरको है। वो अपना अपना सोच विचार से परमेश्वर के बनाई के रखे। मैं बात करूँ ना, अंदर क्रिश्चियनिटी में भी जीसू के फोटो पता है कितना रूप के रहा है? कोई तो रूप है, ढेर है। प्रेज the Lord. Indian में इंडिया के जीसू के देखबे वाले अंदर इंडिया के रूप में है। अफ्रीका के जीसू के देखबे वाले, अफ्रीका के जीसू काला है। और अमेरिका के जीसू के देखबे वाले, अमेरिका के जीसू पूरा बोगा है। बेलेग बेलेग देश में जबे तो हुआ के जीसू हुआ के रूप में है। असली जीसु के लगे, असली परमेश्वर के लगे, कको पता नहीं के। प्रेज लॉर्ड, हालेलुया। तो हमरी तो पक्का धोखा हो जाबो, है कि नहीं? हाँ, अगर तोर सामने अगर क्यों प्रकट, हाँ, यह जीसु लगे, ए वो जीसु नहीं लगे, ओकर रूप लगे। कोई तो माने मेकअप करी क्या है। जिसमें जीसस फिल्म गिला बना है, उसमें बताए ना, गवाही देना, ए मैं जीसु नहीं लगा, जस्ट मैं একটা মানে रोल्स प्ले करे हूं। प्रेज लॉर्ड, हालेलुया। तो बाइबल बताते, परमेश्वर को किसी ने कभी नहीं देखा, बिल्कुल क्यों नहीं देखे। तो विश्वास, विश्वास, विश्वास की लगे? मानिले একটা কি মানিলে একটা। हालेलुया। एकर एकर बावजूद में এটা भी বলবো, अगर तो মানি লেথিস এই বস্তুটা মানে ভগবান লাগে, তো मान ले ले माने स्टेजটা, তো তোর বিশ্বাস यहाँ है। প্রেজ লর্ড। এটা একটা লাগে। लेकिन असली विश्वास कर मतलब, जोन चीजটাকে हमरी নাই দেখা পাইলা, ও चीजটাকে विश्वास করে একটা विश्वास লাগে। প্রেজ লর্ড। अगर तुम देखी कि विश्वास करती, ওটা विश्वास नहीं लगे। कोई फोटो के देखी के विश्वास करती है, कोई मूर्ति के देखी के विश्वास करती है, ওটা सही विश्वास नहीं लगे। তোরা যে মোকে দেখো তা মই হিয়া আহ আর তোরা মোকে বিশ্বাস করবা, এটা বিশ্বাস লাগে নাই লাগে। প্রেজ লর্ড। এটা বিশ্বাস নাই লাগে। বিশ্বাস ওইটা লাগে, जोन चीजটাকে हमरे দেখা নাই পাইলা আর ওকে हमरे विश्वास करेला, हाँ, ওটা विश्वास लगे। हालेलुया। हमने एक दूसरे के देखा पति के में विश्वास की जरूरत है? विश्वास की जरूरत है? नहीं। क्या यहाँ यहाँ विश्वास करे के बातें नहीं के। ऑलरेडी हमने तो एक दूसरे के देखा पाते है कि नहीं? प्रेज लॉर्ड। तो बाइबल बताते हैं, परमेश्वर की किसी ने कभी नहीं देखा, बिल्कुल आज तक क्यों भी नहीं देखे। पुराना जमाना के ना फोटो गिला के मानी है, पुराना जमाना के माने फोटो गिला के देखी कि हाँ, এটা যিশু লাগে। একটা कहूँ भी हमरे जायला, हाँ, যিশু के फोटो यहाँ लटकाई दिला, वाह, যিশু। हमरे रोज के धुना धूप जलाए থাকিला, जलाए থাকে। असली में लगे ওটা वो फोटो যিশু लगे? मैं बता था ना, अंदर इंडिया के যিশু अंदर रकम है और अफ्रीका में जाबे तो उधर যিশু काला है। तो अगर अफ्रीका में जाबे तो अफ्रीका में अगर 3, 4, 5 साल तक जाबे तो हुआ के যিশু के तो विश्वास है जी। तो हुआ से अगर इंडिया में आवे तो हुआ के যিশু के फोटो लेके आवे, वाल में लगाए देवे, तो पक्का तो झगड़ा होबे घर में। घर में इंडिया के যিশু তোর মা লাগাই থাকে, তো আফ্রিকা से বে কালা যিশু কে আনবে না, এটা যিশু নাই লাগে, যিশু এটা লাগে। তোর মা বলি, হ্যাঁ, যিশু এটা লাগে। তো এ বলবে, না, যিশু এটা লাগে। একটা কালা যিশু, একটা বোগা যিশু। প্রেজ লর্ড। दोनों में फाइटिंग হয়, ঝগড়া হয়। প্রেজ লর্ড। কারণ কি? তুই দেখি के विश्वास করতিস। अगर ते आंखें बंद करके विश्वास करबे, वो फोटो गायब। हालेलुया, हालेलुया। इसलिए विश्वास, जोन चीजটা दिखाई नहीं देला, वो चीजটাকে जब हमरे विश्वास करीला, ওটাই विश्वास लगे। प्रेज लॉर्ड। इसलिए बाइबल बताते हैं, परमेश्वर का कोई भी रूप नहीं है, कोई भी रूप नहीं है। तो अगर रूप नहीं है तो अंदर अंदर के ओके विश्वास से अंदर को क्या माने का है? प्रेज लॉर्ड। विश्वास से मानेगा, विश्वास करेगा कि परमेश्वर मोठी ना है, विश्वास करेगा कि परमेश्वर जिंदा है, विश्वास करेगा कि परमेश्वर है। हालेलुया। अंदर ट्रू फ्रेंड चर्च विश्वास करने वाला व्यक्ति लगे, मान जाए वाला व्यक्ति लगे, हाँ, परमेश्वर है। प्रेज लॉर्ड। और आगे हम जब सो बाइबल बताला, पिता के गोद में जो एकलौता पुत्र है, उसने प्रकट किया कि परमेश्वर किरकुम है या परमेश्वर के लगे। तो परमेश्वर की किरकुम लगे, परमेश्वर के लगे, जस्ट उसके बारे में हमने थोड़ा जानकारी लेबो। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय 1 पद। आदि में की रहे? मीनिंग शुरुआत में, माने कोनो नहीं रहे, एकदम सुनसान, खाली, बिल्कुल कुछ भी नहीं रहे। कोनो नहीं माने कोनो ही नहीं, ये आकाश ताकाश कोनो नहीं रहे थे, एकदम सुनसान। आदि की रहे? की रहे? शब्द, आवाज। प्रेज लॉर्ड। आवाज रहे, शब्द रहे, कोनो आकार नहीं रहे, सिर्फ। आवाज रहे नीचे। ऊ शब्दोटा परमेश्वर के संगे रहे, मीनिंग परमेश्वर शुरुआत वो पहले से है। कुछ भी नहीं है, कोनो भी नहीं है, अकल परमेश्वर है और वचन है और वो वचनटा परमेश्वर के कार संगे है। ओके, दुईटा व्यक्ति आजा आजा, दुई जना था। एक चीज मैं बता। मानी ली परमेश्वर, प्रेज लॉर्ड, ये परमेश्वर लगे तो बाइबल बताते हैं आदि में वचन रहे। की रहे? ये एक वचन लगे, शब्द लगे। वचन हमने देखा पहला, शब्द देखा पहला, मोर शब्द गिला देखा दे, सिर्फ सुना है, पता है कि नहीं? तो आदि में की रहे? वचन रहे। ई वचनटा ई परमेश्वर के संगे रहे और ई वचनटा परमेश्वर रहे। हालेलुया। ई वचन रहे और ई वचनटा परमेश्वर के साथ रहे और ई वचनटा परमेश्वर रहे। प्रेज the Lord. अगर मैं बात करूं तो यहाँ दूटा व्यक्ति के देखा पति, एक वचन के और एक परमेश्वर के। तो ई परमेश्वर ऑलरेडी एक लगे, लेकिन ई वचन भी परमेश्वर ही लगे। प्रेज the Lord, hallelujah. यह वचनटा ई परमेश्वर के संगे रहे, साथ में रहे। सब कुछ बोलता, सब कुछ, पृथ्वी, चांद, तारा, बेला, ई माटी, गाछ, जीव जंतु, पानी, ये गाछ, पेड़ पौधा, आदमी, मीनिंग मोय, सब कुछ कार द्वारा बनल गेले? कार द्वारा? ई के लगे? वचन के लगे। ई वचन के द्वारा बनल गेले सब कुछ, उसी के द्वारा, मीनिंग ये वचन के द्वारा उत्पन्न हुआ। कोई भी वस्तु ये वचन के बिना उत्पन्न नहीं हो है। हालेलुया। अगर मैं बात करूं, मैं एक आदमी लगो, लेकिन आवाज जे सुना पता कार आवाज सुना पता? कार आवाज, कार आवाज, कार आवाज सुना पता ना? ओदिके से कारो आवाज आते तो आवाज कार भीतरे आए? कार भीतरे आए? आवाज कहाँ आए? आवाज कहाँ आए? आवाज मोर में आए। ये आवाज के लगे? अगर मैं यहाँ छिप के मैं बात करूं, मैं आवाज दू, जे सुबह मोर आवाज के जानला, हाँ, এটা तो पास्टर लगे। के लगे? आवाजटा कार लगे? आवाजटा अगर मोर लगे तो आवाजटा के लगे? आवाज के द्वारा तो तोरा काके जाना बाबा? पास्टर के। वचन लगे, आवाज लगे। ये आवाज के लगे? परमेश्वर लगे। समझ में आते ना? ये आवाज एकर भीतरे है, यहां से आवाज निकलो थे। प्रेज लॉर्ड। ये परमेश्वर लगे, ये बात करते, यहां से एक आवाज निकलो थी, वो आवाज टा ये आवाज लगे, ये वचन लगे। समझ में आते ना? ये दोनों एक साथ जुड़ा हुआ है। जैसे मैं अकेला हूं, लेकिन मन में से आवाज निकलो थे, है कि नहीं? जब थोड़ा आसान है, पर आने वाला समय में और बताओ, समझ में आ जाए। प्रेज लॉर्ड। तो बाइबल बताते इसी के द्वारा सब कुछ उत्पन्न हुआ। की उत्पन्न हुआ? उत्पत्ति एक अध्याय पर। तो आदि में की रहे? वचन रहे। कुछ भी नहीं रहे दे, उठा शुरुआत लगे। सबसे पहले आदि में वचन रहे, उठा शुरुआत लगे। इकर बाद सब कुछ वो वचन के द्वारा बनल गेले। आप वो वचन के द्वारा की बनल जाते? बाइबल बताते शुरुआत में परमेश्वर आकाश और ये धरती के बनले। हालेलुया। पृथ्वी बिल्कुल सुनसान रहे, बेकार रहे, बेडोल रहे और परमेश्वर उन सारी चीजों को बना ले। उसके नीचे जब हम पढ़ते जाएला तो कुछ हमरी वहां की बनाए, सब कुछ हमरी वहां पढ़ते जाएला। हालेलुया। सब कुछ परमेश्वर ने बना ले। के बना ले? परमेश्वर ने बना ले कि वो प्रकट कर दिले कि परमेश्वर के लगे। तो परमेश्वर सृष्टि करता परमेश्वर लगे। हालेलुया। परमेश्वर वो शब्द लगे, वो वचन लगे। की लगे? शब्द देखा पाइला नहीं तो किरको तो एक शब्दों के आकार दे दिले और तो फोटो में, मूर्ति में ओके मानी है, ये तो गलत लगे, है कि नहीं? प्रेज। तो बाइबल बताते हैं परमेश्वर वर्ड लगे, शब्द लगे। तो जब शुरुआत में जब परमेश्वर, जैसे यूहन्ना 1:1 में जब पढ़िला, आदि में वचन था, वचन परमेश्वर के साथ था और वचन परमेश्वर था। तो वहां पर सिर्फ परमेश्वर है, कोनो भी नहीं के, ना पृथ्वी है, ना चांद है, ना तारा है, ना बेला है, ना ही कोई जीव जंतु है, ना ही कोई इंसान है। वहां पर क्यों नहीं के, सिर्फ क्या है? परमेश्वर है। Praise the Lord. एक बाद धीरे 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 परमेश्वर हर चीजों को बना ले। लास्ट में परमेश्वर ने आदमी के बना ले। का के बना ले? आदमी के बना ले। Praise the Lord. परमेश्वर ने आदमी के बना ले। अब एक चीज यहां पर ख्याल रखना। ओके, आज क्या था? Alright, praise the Lord, hallelujah. So परमेश्वर ने एक, ओके, परमेश्वर ने आदमी के बना ले। हालेलुया। हाँ, तो ये बाइबल बताते, सब कुछ बनाए के बाद में परमेश्वर ने दुटा आदमी के बना ले, एक आदम और एक हवा, मीनिंग एक और एक माइकी, एक नार एक नारी के। हालेलुया। इधर दूजन के बनाए के बाद में बस इस सुबह आदमी लगे, परमेश्वर और आदमी है। बाइबल में ऐसा लिखे, उत्पत्ति 3:8, दिन के ठंडा समय में परमेश्वर बाड़ी में माने घूरते रहे, घुरे गाते रहे। ये दोनों जन के परमेश्वर के आवाज सुनाई दिले। की सुनाई दिले? इस सुबह परमेश्वर के आवाज के सुना पालन, अरे रा लुकी लुकी जाए, लुकी क्या है? लेकिन परमेश्वर की, हालेलुया, परमेश्वर शुरुआत में ये आदमी गिला भी शुरुआत में परमेश्वर के नाई देखें कि परमेश्वर किर को माए। समझ में आते ना? सिर्फ परमेश्वर के आवाज सुना पाते रहे। सुबह इस सुबह भी परमेश्वर के नाई देखा पाए और इस सुबह परमेश्वर के कोई फोटो भी नहीं बना है, ना परमेश्वर की मूर्ति बना है। एरा एक ईमानदार व्यक्ति के लगे। हालेलुया। एरा परमेश्वर की सिर्फ आवाज सुने ना, परमेश्वर के कभी भी नहीं देखे, कभी भी नहीं देखे। इसमें सिर्फ परमेश्वर के आवाज के सुना पाए और सुनते रहे, परमेश्वर के बातों के सुनते रहे। Praise the Lord. और अब के बता, ये क्रिश्चियन एरा दोनों जन क्रिश्चियन लगे, माने उस समय हुआ जा, आदम के समय में जा, शुरुआत में जा। Praise the Lord. उस समय में जा, हुआ जा। Praise the Lord. और एक चीज, उत्पत्ति 1:1 फिर से पढ़ दो। शुरुआत में परमेश्वर ने आकाश और पृथ्वी के बना ले। शुरुआत में परमेश्वर ने हिंदू धर्म के बना ले, ऐसा लिखे। शुरुआत में परमेश्वर ने क्रिश्चियन के बना ले, ऐसा लिखे। शुरुआत में परमेश्वर ने मुस्लिम के बनाए, ऐसा लिखे। शुरुआत में परमेश्वर ने सिख धर्म के बनाए, ऐसा लिखे। नहीं, परमेश्वर ने आदि में आकाश और पृथ्वी को सृष्टि की, बनाया। एक बाद हम परमेश्वर ने एक मनुष्य के, आदमी के, कके आदमी के, कोई धर्म के तो बात नहीं करे ना, क्रिश्चियन नहीं और बेलेग धर्म, काके बनाबो? आदमी के बनाबो। আর ওদের নাম দিলে আদম আর হাওয়া। कोनो धर्म के नाम तो नहीं दे है कि नहीं? तो शुरुआत में परमेश्वर ने कोई धर्म की स्थापित नहीं करे और परमेश्वर के माने काम नहीं लगे कि धर्म की स्थापित करे। Praise the Lord. परमेश्वर ने कोई भी धर्म की स्थापित नहीं करे, वो जस्ट आदमी के बनाए। हमरे एक आदमी लगे, अंदर में एक आदमी आदमिकता है, इंसानियत है, हमरे एक इंसान लगे। Praise the Lord. जब thank you. सो परमेश्वर इस चीज के बताए खोजते कि शुरुआत में परमेश्वर ने कभी भी कोई धर्म के नहीं बनाए। हालेलुया। और कोई धर्म है भी नहीं के। Praise the Lord. धर्म नहीं के परमेश्वर ने, परमेश्वर सीधा इंसान के बनाए, आदमी के बनाए। और आदमी और परमेश्वर में कनेक्ट है, एक मोरम है, प्यार है। Praise the Lord. So Bible बताते हैं परमेश्वर ने सृष्टि की। तो परमेश्वर जब इंसान के बना ले, कोई धर्म के परमेश्वर नहीं बना है। और परमेश्वर कभी भी ओकर कभी भी इटा इच्छा ही नहीं की कि माने धर्म बढ़ते जा, धर्म बढ़ते जा, नहीं। क्रिश्चियन भी कोई धर्म नहीं लगे। हालेलुया। और हमर के धर्म में जिए नहीं के, जैसा पिछले दिनों में मैं बताता रहा, धर्म का मतलब नियम लगे। धर्म मने नियम। जहां धर्म है, वहां नियम है। Praise the Lord। तो धर्म का मतलब नियम, धर्म का मतलब व्यवस्था। ई व्यवस्था, ऊ व्यवस्था, ई नियम, ऊ नियम, इटा कहां से निकलेला? धर्म से निकलो थे। जे धर्म चीज के मानते माने, हालेलुया, जे व्यवस्था के मानते, जे व्यवस्था के मानते, ऊ धर्म चीज के स्थापित करिया है। नहीं, हंदर में ईटा नहीं खाना, हंदर खाना, हंदर मीठा नहीं करना, हंदर मोटा नहीं करना, एक ही करते एक नियम के निकला है, स्थापित करिया है। Praise the Lord। एक बार कभी भी ख्याल कर ले कि परमेश्वर की चाहते नहीं। हंदर धर्म में ईटा नहीं पींदना, उटा नहीं पींदना। एक बार कभी भी माने परमेश्वर के नजर से देख ले कि परमेश्वर मुझसे की कीट खोजो थे, माने की पींधे देते, नहीं देते। परमेश्वर के नजर में हमरे बिल्कुल नंगा है। की है? नंगा है। तो जितना भी दामी कपड़ा पहन, लेकिन परमेश्वर के नजर में लंगटा है। Praise the Lord। हमरे आदमी के कपड़ा से धर्म के पहचान करेला। ओ, ये काला पेन बोगा शर्ट पिंदे, ये क्रिश्चियन लगे। Praise the Lord। ओ, ये एरको कपड़ा पिंदे, ओ, ई धर्म के लगे। ओ, और को कपड़ा पिंदे, ई ऊ धर्म के लगे। लोग ऐसा कपड़ों में उके माने देखे ना, लेकिन परमेश्वर के नजर में हमरे बिल्कुल नंगा है। Praise the Lord। है कि नहीं? नंगा है। तो परमेश्वर कोई भी धर्म के स्थापित करे नहीं खोजेला। हालेलुया। तो परमेश्वर की चाहेला? मैं बात करता हूं, हमरे की ले क्रिश्चियन धर्म में, माने हमरे की ले क्रिश्चियन हबो, हमरे की ले प्रभु यीशु के प्रभु बोल के मानबो की ले? कारण वो परमेश्वर, जिस परमेश्वर के हमरे मानिला, वो वचन रहे और वो सृष्टि करता लगे, दुनिया के बना है। Praise the Lord। वो तो क्या और मोके धर्म के नहीं बना है, वो आदमी के बना है। और की ले हमरे के माने मानबो और की जरूरी है? सवाल आज तोদের में है, তোদের के गांव में यही सवाल करবেন, তোরা খ্রিস্টান में की ले जाबा, माने तोरा जीसु के प्रभु बोल के की ले मनबा? आरो तो प्रभु है, आरो तो भगवान है, उके नहीं मन के तोरा ख्रिस्टान की ले होता, माने है कि नहीं? सवाल करें कि नहीं? पूछे ना कि नहीं? Praise the Lord। नीचे जाओ। यूहन्ना रचित सुसमाचार 4 अध्याय 24 पद। सो परमेश्वर ने धर्म की स्थापित नहीं करे, परमेश्वर धर्म की उत्पन्न नहीं करे है। परमेश्वर धर्म भी नहीं लगे, परमेश्वर वचन लगे। वो जीवित परमेश्वर लगे, वो कोई भी धर्म नहीं लगे दे, वो कोई भी क्रिश्चियन धर्म नहीं लगे। परमेश्वर धर्म नहीं लगे, यीशु मसीह कोई क्रिश्चियन धर्म नहीं लगे। समझ में आते ना? तो इसीलिए कभी भी मैंने ओ, ये क्रिश्चियन गिला के भगवान लगे, ऐसा कभी भी बात नहीं करवा। हालेलुया। परमेश्वर परमेश्वर लगे, ओके धर्म से कोनो लेना देना नहीं किया। Praise the Lord। तो जहां भी तक, जोन हालत में था, उसी हालत में ते परमेश्वर के प्यार को मरम को। Praise the Lord। यूहन्ना 4:24। परमेश्वर आत्मा लगे। परमेश्वर की लगे? आत्मा लगे। बाइबल बताते हैं, परमेश्वर फोटो नहीं लगे, परमेश्वर कोई मूर्ति नहीं लगे, परमेश्वर खाना नहीं लगे, परमेश्वर कोई पेड़ नहीं लगे, परमेश्वर कोई मंदिर भी नहीं लगे, परमेश्वर कोई आदमी भी नहीं लगे, परमेश्वर कोई इंस्ट्रूमेंट नहीं लगे, कोई बजना नहीं लगे, परमेश्वर कोई जानवर भी नहीं लगे। परमेश्वर की लगे? क्लियर बताए दे और की लगे। तो परमेश्वर आत्मा लगे, तो आत्मा के विश्वास पर, आत्मा के मान है कि नहीं? किले तो जीव जंतु के आराधना करिए, किले फोटो के आराधना करिए? परमेश्वर की लगे? आत्मा लगे। बाइबल बताते हैं, परमेश्वर आत्मा लगे। Praise the Lord। एकदम जरूरी है, माने एकदम जरूरी, एकदम आवश्यक है। की जरूरी है? उकेर पूजा करने वाला व्यक्ति गिला आत्मा में होए क्योंकि आराधना करे लगे, आत्मा में होए क्योंकि पूजा करे लगे। तो परमेश्वर अगर आत्मा लगे। तो बाइबल यहाँ आज्ञा देते, बाइबल यहाँ बताते, वो परमेश्वर के जे पूजा करी, के आत्मा में होके पूजा करे के लगे। की में होके? आत्मा में होके। Praise the Lord. Meaning अपने आत्मिकता से, मीनिंग विश्वास से है कि नहीं? विश्वास से तो के ओके पूजा करे के लगे। हमरे अजी पूजा तो करी है, हमरे की कर दे, हमर पूजा करे के तरीका এটা লাগে। Praise the Lord. पूजा बोलले মানে आदमी की की सोची पाए ना, मुके बता दो। पूजा এখন पूजा करे के जाबो माने की ख्यालात है? हाँ, अच्छा, पूजा करे के जाएगा तो की लेके जाबो? हाँ, তোদের मुगला ढुकल है। पूजा माने उगला सिस्टम गिलाए थे। हमरे क्रिश्चियन लगे यीशु के पूजा करेला की लेके आए, की लेके आए? এটা পূজাই করি আহা। তোরা কি করি আহা? তোরা पूजा में आहा এখন तो की लेके आए हैं? Praise the Lord. दिमाग में ढुकाइले, तोरा की करता हिया? पूजा करिया। इंग्लिश में वर्शिप, ओकर मतलब पूजा, आराधना, प्रार्थना, अर्चना है कि नहीं? तो अंदर पूजा करे के तरीका এটাই লাগে। आरो आदमी के लगे पूजा करे के तरीका अलग अलग है। Praise the Lord. तो हमरे की करिए? पूजा करिए। समझ में आते? अब तो के पूजा करे के लिए कोई भी चीज लेके आए जरूरी नहीं है, तो मन टके लेके। Praise the Lord. परमेश्वर अंदर मन चाहेला। बाइबल बताएला, परमेश्वर आत्मा लगे और एकदम जरूरी है, उके जे पूजा करी, उके जे आराधना करी, उके जे प्रार्थना करी, उके आत्मा में होके आराधना करेगा, आत्मा में होके पूजा करेगा। Praise the Lord. Hallelujah. अगर आत्मा में होके तुई पूजा करबे, ते आत्मा के सिनाई देख परबे? आत्मा के कपड़ा पिंधाई परबे? आत्मा के जूता पिंधाई परबे? तो अब थोड़ा এখন चिंता कर माने, आत्मा में तुई किरकम पूजा करबे? तोर कपड़ा से कोई लेन then नहीं के परमेश्वर के। Praise the Lord. कारण तो कि आत्मा से आराधना करेगा है कि नहीं? तो आत्मा के तुई पिंधाई के कोशिश करबे, पारबे ना कि आत्मा के कपड़ा पिंधाई, आत्मा के शैम्पू लगाई, आत्मा के काकई करी देखले হয় ना कि ऐसा है? Praise the Lord. इसलिए तो जैसा है वैसा ही था कि के परमेश्वर के पूजा कर, जरूरी नहीं के तुम। Praise the Lord. Hallelujah. So Bible बताते हैं, परमेश्वर आत्मा लगे। इसलिए जे परमेश्वर के आराधना पूजा करे, ओके जरूरी है कि आत्मा में होके के परमेश्वर के पूजा करे के लगे। तो ई बात के प्रकट करते यीशु मसीह। Praise the Lord. प्रभु यीशु मसीह यहां पर प्रकट करते हैं कि परमेश्वर आत्मा लगे। परमेश्वर की लगे? आत्मा लगे। जे परमेश्वर के गोद में खेला बड़ा होले, वो दुनिया में आके प्रकट करते, वो दुनिया में आके लोगों को बताते कि परमेश्वर आत्मा लगे। तो ते आत्मा के किरकम माने फोटो बनावे, आत्मा के किरकम ते चेहरा बनावे, बनाए परबे आत्मा के चेहरा नहीं? अंदर शरीर में कोई काला है तो कोई बोगा है, अलग अलग रंग के रहे, लेकिन आत्मा के रंग की है? हाँ, आत्मा के रंग किरकम है? आत्मा के रंग बोगा है। Hallelujah. Praise the Lord. आत्मा के रंग की है? लाइट। हमरे जितना भी यहाँ है, अंदर सब आत्मा के रंग लाइट है। Praise the Lord. इसीलिए स्वर्गों में सब आत्मा है, इसलिए वहां लाइट के जरूरी नहीं है, बेला के भी जरूरी नहीं है, चांद के भी जरूरी नहीं है। एकर बजाय की और खुद लाइट लगे है कि नहीं? Praise the Lord. Hallelujah. Okay, तो आदमी गिला शब्दों के सुने, उसमें देखे हैं नहीं। तो परमेश्वर शब्द लगे, परमेश्वर आत्मा लगे और परमेश्वर के कभी किसी ने नहीं देखा। जे यीशु ई दुनिया में आ रहे, वो प्रकट करे है कि परमेश्वर कीर को माए। यूहन्ना 3 अध्याय 16 पर। अब यहां देख, परमेश्वर ने दुनिया के मरम कर ले, प्यार कर ले। इकर मतलब परमेश्वर जे लगे, असली भगवान जे लगे, असली जे ईश्वर लगे, असली जे प्रभु लगे, वो प्रेम करने वाला परमेश्वर लगे। Praise the Lord. वो प्रेम करने वाला प्रभु लगे, वो प्रेम करेला। दूसरा। दूसरा के ख्याल रखेला, दूसरा के चिंता करेला, दूसरा के बारे में कौन माने चिंता करेला, ऊ परमेश्वर लगे। और हमरे उसी परमेश्वर के पूजा करी जाई। हमरे किले क्रिश्चियन होबो, हमरे किले यीशु के आराधना करबो, किले माने क्रिश्चियन करे भगवान के मानबो? ओकर बजाय वो सब के ख्याल रखने वाला परमेश्वर लगे, से ले मैं ओके पूजा करूं, से ले मैं ओके आराधना करूं। हालेलुया। हमरे शादीशुदा करीला, बहुत कम, बहुत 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 कम आदमी हैं जो सब चिंता करे ना, मैं अगर शादी करूं तो की मोके ख्याल रखे पारे? और एक दूसरे की चिंता करे ना कि उ छोकरीटा मोके ख्याल रखे पारे या कि के ख्याल रखे पारे। ये सारा चीजों को सुबह चिंता भावना करी के और एक दूसरे में एक दूसरे के भरोसा रखे ना, मीनिंग एक दूसरे के सौंप देना। प्रेज the Lord. शादीशुदा है ना, एक दूसरे के भरोसा करेंगे और रुके जाके पूछ, तोर सबसे माने सुंदर तोर हीरो के लगे? प्रेज the Lord. पता नहीं तुधर में क्या है। हालेलुया। अगर तोरा बोलबा सलमान खान, तो सलमान खान से के लिए शादी नहीं करला? अगर तोरा बोलबा नहीं कटरीना कैफ, तो कटरीना कैफ के लिए शादी नहीं करला? गलत जगह में तोरा है, गलत छोकरा छोकरी के शादी करे है कि नहीं? शादी उके कर जर में तुधर भरोसा है, जर में विश्वास है। प्रेज the Lord. जाके तोरा बेहद दिल से पसंद करेला, प्यार करेला, हाँ, उके शादी कर, उकेर संगे अपना जिंदगी बिता। তোদেরকে पूछो, তোর सबसे अच्छा एकदम फेवरेट हीरो या हीरोइन के लगे? তোরা दूसरा जगह चले যাবে। তুই কের সঙ্গে কি করিয়াস তুই? প্রেজ the Lord. और शरीरটা हिया है, मनটা हुआ है नहीं। पूरा शरीर, पूरा आत्मा, पूरा मन उखे में सब कुछ भरोसा कर, उखे सब कुछ दे। Hallelujah, praise the Lord. So Bible बताएला कि परमेश्वर अंदर ख्याल रखेला, इसलिए हमरे उके पूजा करीला, इसीलिए मैं उके आदर करो ना, उके मैं जानो ना, इसीलिए मैं उके शादी करो ना, शादी करे। प्रेज the Lord. मैं उके जानो ना, पर कई लोग कहा यहाँ माने हथियार दिखाई के भी शादी करे है कि नहीं? तो अगर मुझसे शादी नहीं करबे तो क्या काटी देबो, है कि नहीं? सच्चा प्यार नहीं के, लेकिन उपाय नहीं। वन साइड लाभ है, वन साइड प्यार है। तो ये अगर मोठी नहीं भी तो खत्म, तो मार देबो তোকে, किडनैप कर देबो তোকে, তোর परिवार के इटा करबो, उटा करबो। भय से बेचारा बेचारी की करे? भय से शादी होले करे। प्रेज the Lord. प्यार नहीं के, लेकिन भय से शादी करे। समझ में आते ना? उटा असलियत में प्यार नहीं लगे दे, उटा प्यार नहीं लगे। लेकिन कई लोगों को देखिला, ऐसा हो के बाद में धीरे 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 उधर में प्यार हो जाए। प्रेज the Lord. हाँ, ये चीजटाके बना के। प्रेज the Lord. सो एक दूसरे के प्यार करेगा तो परमेश्वर अंदर ख्याल रखे था। तो कहीं तो ऐसा नहीं है कि माने एक तोरा शादीशुदा होय के भी, आज बहुत साल होय के बाद में भी माने एखन तक তোদের में एक दूसरे के प्रति कोनो भरोसा ही नहीं है, माने तो तोरा गलत जगह में आ, झूठ में जिंदगी जिया हमें। प्रेज the Lord. अगर ओहे रकम तोरा सिर्फ क्रिश्चियन होई कि यहाँ, लेकिन परमेश्वर में कोनो विश्वास नहीं के, भरोसा नहीं के, तो गलत जगह में आ तोरा। प्रेज the Lord. तो चर्च इसीलिए आ, गिरजा में इसीलिए आ, या क्रिश्चियनिटी में इसीलिए आ, तो जानी बुझी के आ कि तो जाके तो मानबे प्रभु बोल के उटा के लगे माने और तोर खातिर की करे पारेला, उटाके जाइन के आ, माने नहीं जानी के नहीं आ। Praise the Lord, hallelujah. तो मोके पता है परमेश्वर मोर रक्षा करने वाला लगे, मोके पता है वो परमेश्वर परमेश्वर लगे, वो मोके बेहद प्यार करने वाला परमेश्वर लगे। हालेलुया। ओके, सो परमेश्वर प्यार लगे, परमेश्वर लाभ लगे, परमेश्वर बेहद प्यार करेला सबके। परमेश्वर के और मुके बहुत प्यार करेला, इसीलिए वो मोर परमेश्वर लगे, इसीलिए मोके मानो ना, इसीलिए मोके पूजा करो ना। Praise the Lord. और परमेश्वर उ बाप लगे जे हमरे ख्याल रखेला। Praise the Lord. परमेश्वर इस दुनिया के सृष्टि करता लगे, जके मोके पहचान हो गए। दुनिया के बनाने वाला वही एकमात्र परमेश्वर लगे। ओके, पहला तिमुती 4:2। हमरे जिस परमेश्वर के पूजा करेला, वो उद्धार करता लगे। हमरे पाप से हमरे के उद्धार देला। हमरे के हर परिस्थिति से परमेश्वर उद्धार करेला। हर दुख तकलीफ से उद्धार करे के शक्ति आए ओके। इसलिए हम उस परमेश्वर के पूजा करेला, आराधना करेला। Praise the Lord. दूसरा दूसरा सामुएल 22 अध्याय 2 पद। बाइबल हुआ लिखेला, वो अंदर चट्टान लगे, वो अंदर पखना लगे। Praise the Lord. वो एक चट्टान लगे और वो चट्टान जब अंदर में थकेला, वो चट्टान जब अंदर अंदर में आए, तो कोई भी दर्द, कोई भी तकलीफ अंदर के कभी भी दुख देख नहीं पड़ेला। और वो चट्टान में जब हमरे खड़ा थकेला, कोई भी चीज अंदर के डुबा के नहीं पड़ेला, कोई भी चीज वहां से अंदर के हटा के नहीं पड़ेला। वो अंदर चट्टान लगे। Hallelujah, praise the Lord. Bible बताला, परमेश्वर अंदर चट्टान लगे। और रेवलेशन, प्रकाशित वाक्य 1 अध्याय 8 पद में बताला। जस्ट वो वचन तक हम रिपोर्ट दो। अब यहां सुन, प्रभु परमेश्वर जो है और जो था और जो आने वाला है, जो सर्वशक्तिमान है, वो ये कहता है, मैं ही अल्फा और ओमेगा हूं, मैं ही आदि और अंत हूं, मैं शुरुआत और अंत भी लगो। Praise the Lord. मैं परमेश्वर की इसीलिए भरोसा रखो ना, इसीलिए मुझे पूजा करो ना, इसीलिए मुझे विश्वास करो ना, इसीलिए मुझे प्रभु मानो ना, कारण वो आदि और अंत वही लगे, माने बीच में क्यों नहीं खे। Praise the Lord. बीच में जितना भी लोग आए, उसमें बीच में आए, जब चाहे ये आदि और अंत उस सबके नष्ट करे पार दी। तो जे आदि और अंत है, हम उ चीज के जाना पाई जाए। Praise the Lord. इसलिए मोके विश्वास करो। तो हमरे जिस परमेश्वर के विश्वास करेला, जिस परमेश्वर के हमरे भरोसा करेला, वो आदि और अंत लगे। हालेलुया। इसलिए आदि के अब अंत के भी हमरे जाना पाते। अंत में भी वही परमेश्वर खड़ा है। Praise the Lord. अंत में वही परमेश्वर है। अंदर मोरे के बाद में अंदर के पास ही जाएगा है, अंत वही लगे। हालेलुया। इस चीज से हमरे जाना पाए, इसलिए हमरे ओकर पीछे आए, वो क्या हमरी पूजा करी आए। Praise the Lord. ईसाया 43:10। यहोवा की वाणी है, तुम मेरी साक्षी हो और मेरे दास हो, जिन्हें मैंने इसलिए चुना है कि समझकर मेरे विश्वास करो और यह जान लो, मैं वही हूं। मोर से पहले कोई भी परमेश्वर नहीं हो है, ना मोर पीछे आ रहे क्यों परमेश्वर बने परबेन। हालेलुया। तो वही परमेश्वर लगे, वही ईश्वर लगे, वही सृष्टिकर्ता लगे, वही अंदर चरवाहा लगे। Praise the Lord. भजन संहिता 23:1 में बताते हैं, यहोवा मोर चरवाहा लगे। जिस परमेश्वर के हमरी पूजा आराधना करेला, वो अंदर चरवाहा लगे। वो अंदर के चढ़ाएला, वो अंदर के अच्छा अच्छा घास में लेके जाएला, वो अंदर के अच्छा पानी पियाला, अच्छा खाना खियाला, अंदर के तंदुरुस्त करेला, अंदर के तगड़ा बनाला, बीमार नहीं बनाएला, तकलीफ में नहीं रखेला। हालेलुया। अंदर के हमेशा रक्षा करेला, दुख में कभी भी वो अंदर के नहीं छोड़ेला। वो परमेश्वर के हमरी पाए, वो परमेश्वर के हमरी जानीला। हालेलुया। सो परमेश्वर कोनो नहीं लगे, परमेश्वर कोई भी धर्म नहीं लगे। सो धर्म में नहीं थके गए, क्रिश्चियन में भी, क्रिश्चियन धर्म में भी थके नहीं के और अंदर क्रिश्चियन के धर्म नहीं बनाए गए थे। समझ में आते ना? धर्म बनाए के नहीं रख। जहां भी थक, प्रभु यीशु मसीह के विश्वास कर, प्रभु यीशु मसीह के भरोसा कर, प्रभु यीशु मसीह के अपना आधार मान और प्रभु यीशु मसीह के प्रभु बोल के स्वीकार कर, ओके भरोसा रख, ओके आराधना कर, ओके पूजा कर। कोई भी धर्म में थक, कोई भी जगह में थक, कोई भी नियम में थक, उसी यीशु मसीह के पूजा कर। हालेलुया। वही वही लगे जहां अंदर के स्वर्ग ले जाने वाला। Praise the Lord, praise the Lord. इसलिए परमेश्वर के स्तुति हो, परमेश्वर का धन्यवाद हो कि हमरी क्रिश्चियन है, हमरी किले हो, हमरी किले गिरजा जब, कारण शरह लगे जे सब कुछ के सृष्टि करे, वह बनाने वाला लगे, वह उद्धार करता लगे, वो सनातन लगे। सनातन क्रिश्चियन नहीं लगे, सनातन और कोई और चीज नहीं लगे, सनातन खुद एक परमेश्वर लगे। हालेलुया। सनातन के लगे तो परमेश्वर के मानना है कि नहीं? परमेश्वर कभी भी कोई धर्म के स्थापित नहीं करे। परमेश्वर आदमी के बनाए और हमरे नंगा है। प्रेज the Lord. हमरे अपने आप के धर्म में गिनती करेला। हमरी कोई भी एक लोकेट लगाई देला और ई धर्म के लगे। परमेश्वर के नजर में तो खुला है, नंगा है, कोनो भी धर्म के नहीं लगे। परमेश्वर कभी भी दुनिया में धर्म स्थापित करे नहीं चाहेला। परमेश्वर चाहेला कि तो मोर से थाक, ज्वाइंट होके थाक। परमेश्वर प्यार लगे, उन लोगों को ब्याह और परमेश्वर के भी तो प्यार कर, परमेश्वर के मोरम कर, परमेश्वर हेट चाहेला।